अस्सलामुअलैकुम दोस्तों, मैं तव्हांजो असांजे पीरोसन जूं पंहिंजे पीरोसन शहर जूं ॿियूं इलाही ॻाल्हियूं मशहूरु आहिनि, पर जेका सभ खां वधीक मशहूरु असांजे पीरोसन जा उहे आहिनि हितां जा हार। इहे हार तव्हां ॾिसंदव त केॾा ख़ूबसूरत तरीक़े सां सजियल आहिनि ऐं पूरी सिंध मां जेके आहिनि सो पूरी सिंध मां जेके बि माण्हू जान कोशिशि कनि पीरोसन तां हार ख़रीद कयूं, छाकाणि त एॾा ख़ूबसूरत आहिनि। हीअ सेज पहिरियों चकर जेको आहे सो हीअ सेज आहे जेका घोटनि जे लाइ ठाही वई आहे। घोट हिन ते माना ईअं सम्झी पैसनि जी सेज आहे ऐं जेके बि सरहदी वारा आहिनि जेके पहुची सघनि था पंहिंजे प्यारनि जे लाइ ऐं घोटनि जे लाइ जेको आहे सो मुहबत जो इज़हार कनि था। ऐं हीअ जेकी सेज आहे मुंहिंजे ख़्याल में फस्ट टाइम असांजे पीरोसन जे जेके दुकानदार आहिनि या जेके असांजा हार ठाहिण वारा आहिनि उन्हनि पहिरियों चकर हिनखे इंट्रोड्यूस करायो आहे ऐं माशाअल्लाह ॾाढी हिनजी तमामु सुठी सेल आहे ऐं मतिलबु थोरे ख़र्च में तमामु बहितरीनु कमु। सो ऐं हीअ हार जेके आहिनि तव्हां ॾिसंदा हूंदव त हीअ 5000 जी हार आहे, पर कहिड़ो ख़ूबसूरत ठहियलु आहे ऐं बहितरीनु ठहियलु आहे। पोइ जेकॾहिं तव्हां बि पंहिंजे प्यारनि जी ख़ुशियुनि में इज़ाफ़ो करणु चाहियो था या उन्हनि जी ख़ुशियुनि में शरीक थियणु चाहियो था, जेकॾहिं तव्हां वटि हूंद सूंद आहे सरहंदी आहे त पीरोसन जे हारनि खे ज़रूरु टच कजो। जॾहिं पीरोसन खे क्रॉस कयो इहे हार जेके आहिनि सो तव्हांखे बिल्कुलु सजियल मिलंदा। हीउ हिकिड़ो दुकानु कोन्हे को, काफ़ी दुकान आहिनि, पर हीउ जेको दुकानु आहे सर्वर मंगी जेको मेन स्टाफ ते जेको मेन असांजो पीरोसन स्टाफ आहे वैगन्स बीहंदियूं आहिनि, बसूं बीहंदियूं आहिनि, उते आहे सर्वर मंगी जो हीउ दुकानु ऐं बहितरीनु ख़ूबसूरत दुकानु आहे। तव्हां ॾिसंदव त थोरो घुमाइजोसि हे केतिरा हार ठहियल आहिनि फस्ट क्लास बहितरीनु तरीक़े सां। सो हीअ सर्वर मंगी जो दुकानु आहे, बहितरीनु हार ख़ादिम हुसैन हाजान साहब। हिन हारनि जी सजावट केॾी ख़ूबसूरत आहे ऐं हीअ जेकी सेज आहे फस्ट टाइम हिनखे इंट्रोड्यूस करायो वियो आहे ऐं असांजे इलाइक़े जी मशहूरु जेकी पीरोसन जा जेके मशहूरु हार आहिनि उन्हनि जी तव्हांखे सजावट ॾेखारींदा पिया। जॾहिं बि तव्हां हितां अचणु थिए, क्रॉस थियो, गुज़र थिए ऐं जेकॾहिं तव्हां हार ख़रीद करणु चाहियो